बाजे बैठी कचहरियानु हो, नातिनी पढ़ने के जा। बाजे बैठी कचहरियानु हो, बेटी पढ़ने के जा। चाचा जे बैठी कचहरियानु हो, भतीजी पढ़ने के जा। भैया जे बैठी कचहरियानु हो, दीदी पढ़ने के जा। पड़ी गईले बाबा के नजरियानु हो, नातिनी भइली सेयान। पड़ी गईले पापा के नजरियानु हो, बेटी भइली सेयान। पड़ी गईले चाचा के नजरियानु हो, भतीजी भइली सेयान। पड़ी गईले भैया के नजरियानु हो, दीदी भइली सेयान। बाबा जे बांधिले पगड़ियानु हो, पापा चंदन लगाय। चाचा चंदन लगाय। भैया जे कसी साइकिलियानु हो, दीदी भइली सेयान। बाबा के पगिया धूमिल भइले हो, पापा के चंदन मेटे। चाचा के चंदन मेटे। भैया के साइकिली पंचर भइले हो, नाही मिले श्री राम। भैया के साइकिली पंचर भइले हो, नाही मिले श्री राम।